भैया, कितना रुपया किलो लगाए हस पताल के? 100 रुपया किलो ताय ओ। अरे वाह गा, तैं तो बहुत हैंडसम हस। अरे दादा रे, तभो ले 100 रुपया किलो। अउ तोर बालो ह एकदम मस्त दिखत हे, कुकरा चुंदी जइसे। अरे दादा रे, इतना तारीफ, इतना तारीफ तो आज तक कोनो नी करे हे मोर। तभोच ले 100 रुपया किलो। अरे वाह, तोर बॉडियो ह मस्त दिखत हे, एकदम सलमान खान जइसे। आय, महंगा होगे रे टमाटर, महंगा होगे ना। महंगा होगे रे टमाटर, महंगा होगे ना। देखेंव बाजार मा येला कइसे अटियाए, रेट ला सुन के भैया हार्ट अटैक आए। पंचू, ये पंचू, कहाँ हस रे तेहा? का होगे ओ दाई, का होगे? कइसे रे रोगहा, कुछु काम बूता ला करतेस त दिन भर घर म बइठे हस। ओती तोर ददा ह यहाँ घाम में नांगर जोते गे हे। हाँ? उही ला थोरक साथ म चल देते, तोर ददा के थोकन मदद कर देते त का हो जतिस? तहूँ ओ दाई, जेतना बेर पाथस तेतना बेर बखाने ल चालू कर देथस। ते तो जानतेच हस, ए खेती किसानी काम ला मोला नइ आय, तभो ले उहीच ला कहत रहिथस। त भड़ुआ नी तो, जा ना दूसरा काम ला खोज, काबर दिन भर घर म घुसरे हस? दाई ओ, दाई ओ, ते भैया ला काबर बखानत हस? तैं चुपे रही रे टूरा, तेहा बीच म मत बोल। आज तो ए टूरा के हिसाब किताब ला करेच के रहूं। कुछु काम के न काज के, दुश्मन अनाज के। चुप तो टूरा। मंटोरा, ये मंटोरा। अई आ गेव का जी? रुका, रुका, तुहर बर पानी लात हंव। कइसे रे चिंगरी, आज दई ह का साग रांधे हे? आज दई ह तो मस्त मोर फेवरेट साग ला रांधे हे। अरे वाह, का साग ह तोर फेवरेट साग हे रे? अरे वही भांटा खोइला। भुला गेस का तेहा? हत रे साले, भांटा खोइला ह एकर फेवरेट साग हे रे ददा। तबे ते का जानबे भांटा खोइला के स्वाद ला? ले ओ मंटोरा, जोर से भूख लागत हे, का रांधे हस तेला दे। दाई, दाई, हमू मन खाबो। हाँ लेवा, सबो झन बइठा, निकालत हंव। हाय ददा, जोर से भूख लागत हे रे। ञम, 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 ञम। कइसे ओ मंटोरा, ये का साग रांधे हस तेहा? न सीठ हे, न मीठ। अई, अब्बड़ दिन के भांटा खोइला ह माढ़े रिहिस हे, उही ला रांधे हंव। कइसे, नइ मिठाथे का जी? ए कइसे रांधे हस तेहा भांटा खोइला ला? एको कनिक नइ मिठाथे। हव रे, तुहू मन ला नइ मिठाथे, खा के देखा तो। अरे, भांटा खोइला ह तो मोर फेवरेट साग हे, कइसे नइ मिठाही? रुक तो। ञम, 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 ञम। हव दाई, ये कइसे अलकरहा लगत हे ओ? बने पताल उताल ला ठीक से नइ डाले हस का? हव ओ मंटोरा, बने पताल उताल डार के ठीक से नइ रांधते ओ। हाँ? अई डारे तो रहेंव जी, परन दिन के आधा बचे रहिस तेन पताल ला। का? आधा पताल ला डाले हस, ओ भी परन दिन के? पताल के रेट ला जानत हा, कतका होगे हे तेन ला? अभी पताल के रेट हा छानही परवा आसमान ला छुअत हे, तेखरे सेती पताल नइ ले रहेंव ए हफ्ता मा। अब दाई, मैं हा ए साग ला नइ खांव। मोर बर अलग से पताल के चटनी पीस, मैं नइ जानव। वाह रे रोगहा नइतोन, बने कमा के भरे हस ना, तेमा पताल लाहूं। 1 रुपया कमाना ना धमाना, अउ पताल के चटनी खाहूं कहत हे रोगहा हा। कइसे ओ मंटोरा, साग हा तो मिठात नइ हे, का करन? का अइसने दुच्छा खाइन का ओ? अरे निही निही पंचू के बाबू, मोर करा ये दे 100 रुपया हे, जावा रे टूरा हुआ, 100 रुपया के पताल लेके आहा। तहाँ ले तुहर बर पताल के फतका बनाहूं, तब तुमन पेट भर के खाहा। हव दाई, हमन अभी जाथन अउ पताल लेके आथन। ले पताल, ले पताल, लाल लाल ताजा ताजा पताल। आवा आवा, एकदम सस्ता होगे हे पताल हा। कइसे बे पताल वाले, कइसे लगाए हस पताल ला? साले, पहिली तो तैं इज्जत से बात करबे। अबे मोला तैं मामूली सब्जी वाला समझे हस का बे? हाँ? मैं हा पताल बेचत हंव, पताल, थोड़ा इज्जत से बात कर। अब कइसे लगाए हस भैया तोर पताल ला? सस्ता हे बे। का सस्ता हे? हव। त कतका रुपया किलो लगाए हस गा? कालेच्चे 150 रुपया किलो रहिस हे। हाँ? अउ आज 50 रुपया सस्ता होए हे, त तोर बर 100 रुपया परही। वाह गा पताल वाला, 100 रुपया तोला कोन कति ले सस्ता लगथे गा? अबे, एतका महंगाई में तोला 100 रुपया किलो मिलत हे, तेन ला सहरा बाबू रे। तो चुप तो टूरा। तभो ले गा, 100 रुपया किलो ह थोकन जादा हेच हो जाथे। एक काम कर, ले तेहा 80 रुपया किलो लगा, हाँ? अउ एक पाव दे दे मोला 20 रुपया के। अबे साले, तोर ऐसी तैसी। साले भिखारी, पताल लेहे के औकात नहीं हे, अउ पताल लेहे चले हस बे। अबे भिखारी कोन ला बोलत हस? मेहा अभी खड़े खड़े तोर ठेला ला इसने खरीद दूहूं। अरे मैं मानत हंव कि तेहा मोर ठेला ल खरीद लेबे, लेकिन तेहा पहिली 1 किलो पताल ला तो खरीद के दिखा। गजब बेइज्जती हे यार। देख भैया, तेहा मोला 20 रुपया के पताल दे दे गा, मोर दाई ह इंतजार करत हे चटनी पीसे बर। अब आइस ना बेटा औकात मा। ए ले धर बे तोर 20 रुपया के पताल ला। ए दाई, दू ठीक बस गा। त नहीं त का तोला मैं 20 रुपया में पूरा ठेला दे देंव का बे? चल धर अउ निकल बे तीर ले। तोला देख लूहूं बेटा। काला देखबे बे, काला देखबे? रुक तो साले। टमाटर ले लो, टमाटर वाले। ए गा पताल वाला। हाँ बता गा, का होगे? कइसे देथस पताल ला? मैं हा तौल के देथंव पताल ला। अरे वइसन नइ कहत हंव गा, कै रुपया किलो लगाए हस कहत हंव। अरे सस्ता होगे हे, तोर बर 100 रुपया किलो। अरे वाह भैया, हमू मन 100 रुपया लाए हन, 1 किलो ले लेन का पताल? ए गा भैया, केतना रुपया किलो लगाए हस पताल के? 100 रुपया किलो ताय ओ। अरे वाह गा, तैं तो बहुत हैंडसम हस। अरे दादा रे, तभो ले 100 रुपया किलो। अउ तोर बालो ह एकदम मस्त दिखत हे, कुकरा चुंदी जइसे। अरे दादा रे, एतना तारीफ, एतना तारीफ तो आज तक कोनो नइ करे हे मोर। तभोच ले 100 रुपया किलो। अरे वाह, तोर बॉडियो मस्त दिखत हे, एकदम सलमान खान जइसे। आय, मैं तो एकदम हेगड़ा हंव, फेर मोर सलमान खान जइसे बॉडी हे कहिके कइसे कहत हे? लागथे टूरी मोला उल्लू बनात हे। तभो ले 100 रुपया किलो। अगर मोला ना तोर जइसे टूरा मिल जातिस त मैं बिहाव कर लेतेंव। अरे खेबड़ी, कतनो भी तारीफ कर ले, लेकिन पताल ला तो 100 रुपया किलो दूहूं। लागथे टूरा करा दाल नइ गलने वाला। चल 1 किलो पताल ले ही लेथंव 100 रुपया म। घर म जाके मस्त फतका बना के खाहूं। ले गा पताल वाला, नाराज झन हो तेहा, अउ 1 किलो पताल दे दे मोला। देख, 100 रुपया किलो पड़ही, ओखर ले 1 रुपया कम नइ होय, बता देथंव। त चुप तो टूरा। लेना हे त ले, नहीं तो तोर मुख ला टार ए तीर ले। तोर सही सही कतनो आथे मोर दुकान में, अउ कई झन तो पताल के रेट ला सुन के गिर जाथे इही मेर। बस बस, ले 1 किलो दे दे मोला 100 रुपया किलो में। ए ले झोला में डाल दे। ए ले धर। कइसे गा पताल वाला, हमन पहिली ले खड़े हन, अउ वो टूरी ह बाद में आइस तेला पहिली दे दे हे। तोला काय करना हे बे, मोर पताल, मैं कोनो ल दंव। अब बता, तोला कतना कन दंव? 80 रुपया किलो नइ लगाबे गा, ओतना देर के खड़े हन त। ले चल, तुहर मन बर 90 रुपया किलो लगा दूहूं। के किलो दंव तेन ला बता। 1 किलो दे दे पूरा। भैया, भैया, 10 रुपया बांचही तेखर मोर बर कुरकुरे लेबे रे। त चुप तो टूरा। हाव ना बे, ले लेबे साले कुरकुरे। एले धर बे तोर पताल ला। महंगा होगे रे टमाटर, महंगा होगे ना, महंगा होगे रे टमाटर, महंगा होगे ना। देखेंव बाजार मा येला कइसे अटियाए, रेट ला सुन के भैया हार्ट अटैक आए। महंगा होगे रे टमाटर, महंगा होगे ना।